एक बात आपके सामने जिसकी फरमाइश है, सारा देश रावण का पुतला फूकता है। भाई, उसने खोटा काम करया था, ये सच्चाई है, उसके आगे भी आई। पर गुण भी तो थे, ताकत भी थी, ज्ञानी भी था। जो आदमी रावण का पुतला फूके, पहले अपने भीतर तै झांक ल्यो भाई, तम के सो अर यो के था। दादा ने उसका वर्णन किया है। मंदोदरी को सुपना आता है कि महाराज, नाश हो गया, लंका जलगी। न्यू बोल्या, बावली तो नहीं हो रही है तू? सुपने तो झूठे हों, के बेरा तन्ने के दीख गया? तीन लोक 14 भवन, ये म्हारे आले वैज्ञानिक तो एक चांद चांद पे गए हैं। अतल, वितल, सतल, तलातल, रसातल, सबसे नीचे पाताल। पाताल लोक जहां शेष नाग रहते हैं। भूर, भवर, महर लोक, जन लोक, तपलोक, सतलोक, सतलोक में सबसे ऊपर जहां ब्रह्मा जी रहते हैं, वहां तक पकड़ थी उस आदमी की। जो ये जर्मनी, जापान न्यू कह हैं, बादलां धोरै बारिश करवा ले हैं, यो सौदा तो रावण के पास जब था त्रेता युग में, इंद्र छड़क्या करया करता। न्यू बोल्या, बावली, चौगरदे के रावण रावण हो रही है, क्यों जिंदगी ने खोण लाग रही है? और उसको बताता है कितनी ताकत है मेरे अंदर। क्या कहा? हेलो, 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 hello, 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 hello. ए रे सुपने ते सब झूठे राणी। तू क्यों जिंदगी में खोई? अरे तीन लोक और 14 भवन में रावण रावण होरी। और सपने ते सब झूठे राणी, तू जिंदगी ने खोरी। तीन लोक और 14 भवन में रावण रावण होरिया। तीन लोक और 14 भवन में रावण रावण होरिया। 72 चौकड़ी राज करे रावण ने। देसी चौकड़ी जे 400 साल की हो, 28,000 वर्ष से ज्यादा तो राज राज कर गया, तप रह गया अलग, और ताकत दे दिए। वो खामखा नहीं था रावण, कितनी ताकत थी उसमें। क्या कहा दादा ने? ओ, सपने ते सब झूठे राणी, तू जिंदगी ने खोरी। ओ तीन लोक और 14 भवन में रावण रावण होरिया। तीन लोक और 14 भवन में रावण रावण होरिया। मेरा प्यार भी तू है, ये बहार भी तू हो। मेरा प्यार भी तू है, ये बहार भी तू। ओ तू ही नजरों में जाने तमन्ना, इन बहारों में, इन नजारों में। ओ, आ, आ। ये रामकुमार मोहम्मदपुर से 500 रुपये और ये 200 रुपये भाई, नाम भूल गया। और न्यू सरपंच ने रुपया की बखेर करी। पर भाई तो आड़े लाग्या घटण, 100 पर तो 10 पा लिया। हाँ, ले गया वो 12 ले गया, फिर दाब्बा दुब्बा दे दिया था, 12 ले गया। बड़ा बड़ा धन्यवाद। और भाई सरपंच आई छुट्टी। हाँ, ठीक है, ठीक। और जब सरपंच इलेक्शन तै पहले मर गया, तेरी समाधि भी बणावांगे उड़े। रागनी गा जाएंगे, इन्हें बुला ल्यावांगे भाइयां ने। वेदपाल मान साहब ठेकेदार, 500 रुपये, बड़ा बड़ा धन्यवाद। भाई ने 100 रुपये दे दिए, बड़ा बड़ा धन्यवाद भाई। सरपंच साहब, बहुत आपके भतेरे आ गए, तू रेस्ट कर ले, बहुत घणे आगे। भाई त्यागी नाई सबका भाई, 100 रुपये और, बड़ा धन्यवाद। ये मेरा नाम राशि भाई, 100 मेरे 100 साजंद्यां के। देखिए, जो आदमी गहराई से पिछाणे है, वो न्यू भी देखे, साज कित बाजे है, के कह रहा है। न्यू कोई ना, न्यू तप्पड़ तप्पड़। नफे धान के बेचेगा, धान काला काम नहीं करता, काम सारे बामण आले करे है। इसकी भी पार ना पड़ी। मटोर मेरे प्रोग्राम दिन में अर रात ने भागवत हो। अर उड़े बाबा, बाबा कित का सौदे का, 300 बीघे धरती की इसी तीसी करके बाबा बन रहा। ट्रैक्टर रे लागे खड़ा कर दिया था, म्हारे गाम का वो भाणजा। इन्हें देख्या कोई 500 चढ़ावे, कोई 1100, कोई 200। उन्हें सोची रमेश कलावड़िया धोरे, टुंडे धोरे, साले धोरे के काटेगा, भतेरे साल हो लिए, रुपये तो मोडे ले रहे हैं। उनका चेला बन गया। अल्फी पहर ली मेरे ख्याल में, वा जब रात रात ने रही पहरी को दिन। और फिर यो गया भागवत में, उड़े निरे बामण। अरे बोल्या, तू कौन है? बोल्या, मैं भी बामण हूँ। उन्हें सोची, भाई, काले भी बामण हो हैं। बोल्या, कौन सा बामण? बोल्या, धनकवा बामण है। बोल्या, भाई, बामण जच्चा तो कोन्या। बोल्या, मन्ने रेवड़ी की सूं, बामण सूं। एक जने ऊपर आ दिया, इब कान में टांग्या रे, जब जंगल पाणी होण जा, सात पीढ़ी जनेऊ किसे ने देख्या ही ना था, 24 घंटे कान में टांगे रहे। अर इनके गाम की एक छोरी, उन्हें देख्या कि यो तो म्हारे गाम का नाटू सै, नाटू भी कहा रहे इसने गाम में। अक नफे दानक सै यो दाड़े बामण बन रह्या। तड़के यो उन बामणा के लोटा पाणी का लेके जंगल पाणी होण जा रही, उन तवा गोबर गेरण आगी। आगे खड़ी होगी रे, सुणिए। अक हाँ। तो बोल्या, टालगा नहीं नफे दानक? बोल्या, तू कित की है? बोल्या, मैं भी अटाल की हूँ। बोल्या, किसकी? जैमल छीपी की। बोल्या, तन्ने भी बहुत दूर ठिकाणा टोया, के बात होगी? अरे तन्ने शर्म नहीं आई, तू म्हारे गाम का धानक अर आड़े बामण बन रह्या। बोल्या, पाटण ने क्यों हो रही है? तू म्हारे गाम की छोरी नहीं सै? बोल्या, सूं। और फिर बोल्या, तू आड़े आके बहू बन रही, तो तन्ने शर्म नहीं आई? मंदोदरी कहण लगी, महाराज, क्या और पृथ्वी पर राजा ए कोन्या? बोल्या, सै महाराणी, सारे मेरे तलवे चाटे हैं। और क्या कहा? पाथरी से हमारे बड़े भाई 200 रुपये, बड़ा बड़ा धन्यवाद। और नया सरपंच 200 रुपये, बड़ा बड़ा धन्यवाद। ये पाथरी से रामकरण हमारे भाई मलिक साहब 100 रुपये, बड़ा धन्यवाद। बलवान पाथरी से 100 रुपये, बड़ा बड़ा धन्यवाद। भाई सतबीर हमारे बहुत पुराने अजीज, 100 रुपये, बड़ा बड़ा धन्यवाद। ये रामहेर पाथरी से हमारे शिष्य, बहुत बढ़िया कलाकार, 200 रुपये, बड़ा बड़ा धन्यवाद। ये तिलकराज जी मेहर सिंह समिति से 100 रुपये भाई का, बड़ा बड़ा धन्यवाद। और भाई ये सोनू वर्मा, सन ऑफ पालेराम वर्मा, गांव आउलाना गन्नौर के पास, अपने दादा स्वर्गीय दरियाव सिंह वर्मा के नाम 1100 रुपये, एक बोरी खल और 50 किलो गुड़ और 50 किलो गेहूं भाई दान में देता है। बड़ा बड़ा धन्यवाद। और 100 रुपये पार्टी है। ये हमारे भाई दलबीर सरपंच साहब, 100 रुपये, बड़ा बड़ा धन्यवाद भाई। नए सरपंच ने, न्यू सरपंच। ये गौ सेवक हैं, देख ही लिए बहुत, यो ऐसा सौदा कांची भी काट दे हैं। इसका बलकरा गाम है गे, और पंडित जी सोमवीर म्हारे हेरसे का मित्र है, ओ सरपंच बन गया, इलेक्शन में खड़ा हुआ। जब ये खट्टर साहब ने कई साल डगाए थे इलेक्शन, 5-4 लाख की प्या दे और फिर खट्टर तारीख ना के डगा दे। अरे मखा पंडित जी के होया? बोला जी तुम्हारा गयो खट्टर। बोला भाई जाट पी गए 5-7 लाख की, तो फिर बामण आए। दादा, बरादरी बिना ना बण्या करता कोई काम। हमने प्या 5-7 लाख की रमेश, वो पी गए। सांझ का आमलेट बनवाऊं जिब न्यू कहे प्याज मत गेरिए, हम बामण हां। 10-12 लाख का तले दे दिया, फेर खट्टर तारीख ना आगे डगा दे। अक भाई जी तब मारेगा रिश्तेदारियां में जब भी पीसे लिया, अक भाई किल्ले टकेंगे। फिर ये न, फिर छोटी बरादरी आले आए, दादा ये जाट बामण साले किसे के होए हैं, पीपियां न तो भरांगे ना हम, नान्ही जात इतनी हो से, ऊंच थोड़ी ही लागे है, गाड़ी भरो। जब एक गाड़ी लान लिकड़्या करे। बोला भाई 5-7 की वो मैं 20 लाख तले दे दिया, खट्टर फेर तारीख ना आगे डगा दे। अक भाई जी तुम्हारा का, मैं तो तू सरपंच भी बन गया और सरपंचा का भी प्रधान बन गया। न्यू बोले, अरे और बुरा काम हो गया। मखा के? बोले, सरकार ने ये घर घर लैट्रिन बनवा दी और ये नफेर की रहगी वो 200-250 दरखास्त, वो बीडीओ एसडीओ का हेड लिया, वो काटता है ना, कई महीने हो लिए, और वह झाड़ू लेकर रोज मेरे बारणे आगे बैठ जाए किसानी। मखा तेरे खिलाफ नारे लावे हैं। बोला, नारे भी ना लावती, मखा और के कहे हैं? बोला, न्यू कहे, "यार दादा म्हारी लैट्रिन खा गया, दादा म्हारी लैट्रिन खा गया।" बोला, मैं थोड़ी खा गया, सरकार ने ना काढ़ी। तब भाई देख लिए बहुत। न्यू सरपंच भाई 100 रुपये और, बड़ा धन्यवाद। इब हाँ बनेगा तो इब थोड़ी दो कली है ना, बिना पीसा सुनी तो। हाँ बनेगा तो। प्रदीप खुराना से, हैर खुराना से 500 रुपये, बड़ा बड़ा धन्यवाद। जय भगवान जी के पोते हैं भाई, होनहार बने, बड़ा बड़ा धन्यवाद। तीसरी में के कहा? ये बलवान जी उलाने से गौशाला के चलाने वाले, 200 रुपये, बड़ा बड़ा धन्यवाद। परवीन पहलवान अहर से पहलवान जी 500 रुपये इनाम के देते हैं, बड़ा बड़ा धन्यवाद। मंदोदरी कहण लगी, महाराज ऐसी बातें करते हो, या फौज अड़ी खड़ी। न्यू बोला, सुन मंदोदरी, तेरे को पते की बात बताता हूं। राजा जनक ने जानकी का, अपनी बेटी का, सीता का स्वयंवर रचा था, उसमें शर्त थी धनुष तोड़ना शिव जी का। मैं भी गया था और दो बालक भी थे, राम और लक्ष्मण। उनका मेरे सामने कोई सौदा नहीं था, बड़े बड़े हड़का दिए मन्ने। पर मन्ने जैसे कदम आगे नै रख कर धनुष के हाथ लाया, बीजळ पाटे, तीन लोक थर थर कांपण लाग गे। मन्ने अंतर ध्यान किया। ऋषि वाल्मीकि ने कहीं भी ऐसा नहीं लिख्या रामायण में कि इस धनुष को रावण तोड़ेगा। मैं उल्टा हट गया। अक भाई जग परोळो हो जाएगी, सर्वनाश हो जाएगा। ये कहाणी बन गई और कैसे बनी, क्या बताने लगा। ये संदीप एवरग्रीन वेलफेयर सोसाइटी के प्रधान मुंडलाना, 100 रुपये पार्टी के, 100 रुपये साजिंदों के, बड़ा बड़ा धन्यवाद। मन्ने तेरी मान ली, तू दो कली सुन ले, और है ना तन्ने पाछा उड़ै माचिस पे सुना दूंगा। लोक और 14 भवन में रावण रावण हो रिया। तीन लोक और 14 भवन में रावण रावण हो रिया। अरे ला, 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 ला। ओ, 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 ओ। भाई, न्यू सरपंच जी वोटरां धोरै ल्याण लग गया के? 200 रुपये और बड़ा बड़ा धन्यवाद। शिव जी को वरदान मिला होया, शिव जी से वरदान मिला होया था। विक्रम नंबरदार जी बोल दिए 200 रुपये। कदे किसे का शक हो, लेख में लिख रख्या है। अरे सरपंच तो बन जा, पहले ही 302 करवाओगा। बैठ जा, या कली और सुन ले। मन्ने ला लिया अंदाजा, मेरे आली बरादरी का धगे मैं भी। मैं तो फिर भी छोड़ के कर खा गया, 23 साल हो गया, आज बीड़ी भी नहीं पीता। ये बड़े संयम का होता है गाना। आवाज राखणी न्यू की न्यू, खाणे पीणे का परहेज, साजंदे बढ़िया राखणे, टाइम टेबल का होता हूँ कोन्या, बहुत भारा रोग है। आप एक कली ते सुन ले, एक पहले दवावां सर्टिफिकेट। देखिए लोगों, जिसने भी रामायण देखी है, लोग न्यू सोचे हैं या जो बी are Chopra ने दिखा दी या रामायण है, ऐसा नहीं है। 15-16 रामायण हैं, कई कई जगह बहुत भिन्नताएं मिल जाती हैं। आड़ै इस सभा में कोई ऐसा आदमी बैठा हो जिसने पूरी रामायण देखी हो, सै कोई ऐसा आदमी जिसने टीवी पे पूरी रामायण देखी हो? उसमें एक सीन है, बी are Chopra टेलीविजन पे आके माफी मांगते हैं, मैं हाथ जोड़ के माफी मांगता हूं, मैं यो सीन नहीं दिखा सक्या। अर वो सीन एक अनपढ़ ब्राह्मण ने दादा लक्ष्मी चंद ने गा दिया, जो रामायण में नहीं दिखाया गया। गांव जाक्षी से लहणा जी 1100 रुपये तो गौशाला में और 500 रुपये पार्टी के, बड़ा बड़ा धन्यवाद। कौन सा सीन था रामायण में? युद्ध में रावण का बेटा मेघनाथ मारा जाता है और उसकी पतिव्रता सलोचना रथ जुड़ा के युद्ध भूमि के मैदान में जाती है। श्री रामचंद्र ने वा हाथ जोड़ के पुचकारी। लोग कहण लगे, भाई दादा गलत कह गया, हाथ भी जोड़ लिए और पुचकार भी दी। गलत नहीं कही दादा ने लोगो, हाथ इसलिए जोड़े, वो पतिव्रता औरत थी, उसने हाथ जोड़ के प्रणाम किया, आओ देवी, मैं आपको नमस्कार करता हूं, आप पतिव्रता हैं। और पुचकारी न्यू, उस तै उम्र में छोटी थी। आजा बेटी, तन्ने पुचकार दूं, के मांगण आई है तू मांग, वो ही दूंगा। रावण के बेटे की बोड़िया नार सलोचना प्यारी, पति की भुजा कट पड़ी महल में रोई दे किलकारी, रथ जुड़ा के गई रणा में जित सेना जुड़ री सारी, वा पतिव्रता श्री रामचंद्र ने हाथ जोड़ पुचकारी। फिर वो कट्या होया सिर हंसता है, अक पतिव्रता में इतना धर्म होता है। पतिव्रता का धर्म देख हांसी छूटी कटे सिर ने, पतिव्रता एक सार जाणती छोटी बड़ी उम्र ने। वो बात दादा ने कह दी जो इतने बड़े विद्वान नहीं कह सके। और लोगो,